कोनो न कोनो रूप में अवतार होला। जब जब होही धर्म की हानि, बाढ़े असुर अधम अभिमानी, तब तब धरी प्रभु प्रभु विविध शरीरा, आहारहु कृपा निधि सज्जन पीरा। और ई मानो के जन तन मिलल बा हमनी के, भगवान मानो के तन दिल बड़े की मानो बन के जाए के बा, मानवता के परिचय देवे के बा, हर मानव से प्रेम करे के बा, हर एक आदमी के कदर करे के बा। मानो यही से बनल बा कि मानवता के परिचय दुनिया में जाके दी। हमने के बोले के, चले के, बैठावे के, केहू के द्वार पर ले आके खियावे के, पियावे के, इज्जत करे के, सम्मान करे के। यही खातिर मानो जोनी मिलल बा कि मानो ही मानो के कदर करी। और हमने के मर गइला पे भगवान के चर्चा कराव के कारण का बा, एक नाम हो श्राद्ध ब्रह्मभोज। यानी ब्रह्मा जी ऋषि के रचना करेले और ब्रह्मा जी ऋषि के रचना करके धरती पर भेजले और फिर अपन संपत्ति ले ले तो उनका नाम पर हमने के ब्रह्म के भोज कराइले। और तन मेन के उठाओ बाबू, मेन के तन उठाई। और भगवान के हमने के एगो बात पहले जान ली, आदमी के मर गइला पर वही के नाम। गरुड़ पुराण में लिखल बा कि आदमी के मर गइला पर रोला से आंख से जितना पानी गिरेला और नाक से जितना पानी गिरेला वो जीव के पिए के पड़ेला। भगवान ओकरा कौरी कष्ट दिल की बतावो, आमठा में भेजले रहनी तो सोहर मंगल भई और बोला लेनी तो काहे लोग रोवता। आखिर हम केकर का ले ले बानी, हम तो केहू कुछ ले ले बानी ना, देहले रहनी हम, ले लेनी हम, केहू के कर्जा ले तो लौटाएब ना, केहू के जमीन बटैया जोतले बानी तो कब्जा कर ले, केहू के मकान में किराए पर बानी तो मकान में दखली कर ले। ओइसे भगवान के संपत्ति है, भगवान ले ले एमे रोए के कौन काम बा। तो हमनी के हिंदू समाज में केहू मन में न करी बे रोले, और मुस्लिम समाज में केहू रो देला तो मौलाना लोग खिसिया जाला कि चुप रहो, जन्नत में जाने से रोक रहा है। का तो जन्नत ना हुई, जन्नत में जाए से रोकता रहे। हमनी के बैठ के रोए लगली से चाचा बाबूजी मर गइले, केहू कहले जे बाबू चुप हो जा, अतना नु चाचा ये से रोवता नहीं, ये बाबूजी हमार मर गइले, पेंशनवा उनकर बंद हो गई। बाबूजी खातिर नहीं की रोवत, तनख्वाहवा खातिर। माई मर गइले, वृद्धा पेंशन बंद हो गई। हमारे गांव में अभी 1100 रुपया लागल वृद्धा पेंशन, तो 10 दिन के बाद एगो हमारे गाँव आदमी मर गइले, ओकर लइका दुआर पर पटा पटा के रोवत रहे। हम के बाबू सबकर बाबूजी मर जाले, काहे इतना रोवत रह? तो कहते चाचा इनका खातिर नहीं की रोवत, 1100 जब से लागू भइलन एको गो पेमेंटवा उठौले है। 400 रहल तो मिलत रह तो ले आवत रहे, हां 11 के बेरिया चल देले है। अब बताई बाबूजी खातिर रोवत रह कि आमदनी खातिर रोवत रह? केहू ना रोवेला, सबे अपना खातिर रोवेला के हमार भलाई ऐसे होत रहलो, अपना सुख सुविधा खातिर ना तो वो आदमी खातिर के रोवेला। जब तक ले तन में इस शरीर में बढ़िया बैठा दी का के, जब जब खोता में तोता बा, एक खोता के इज्जत बा, और खोता जब उड़ जाता तो खोता के लोग ले जाके छानी पर धो देता। और जबले में तोता बैठल बा, ए तोता सीताराम कहो, ए तोता सीताराम कहो। और तोता जब निकल जाता तो खोतवा के लेके लोग छानी पर धो देला कि मूर्छा लगो भाई करे के कबाड़ में भेज दो। बढ़ा दो मास्टर। आज देख ली चाचा के, आज 12 दिन पहले, आज के 12 दिन 13 दिन पहले चाचा के रुआ देखले रहनी, बतियोले रहनी, बोलले रहनी। आज 12 दिन के बाद देखी कैलेंडर पर, यह सच्चाई बा। ये चाचा अरे खोता छोड़ के तोता रे परैले, न चिट्ठी न संदेश, न जाने कौन देश लेके चल गई। अरे खोता छोड़ के तोता रे परैले, राम कहवा गइले। खोता छोड़ के तोता रे परैले, राम कहवा गइले।
राम कहवा गोइले ए राम कहवा गोइले ए राम कहवा गोइले ए राम कहवा गोइले अरे लवटी के फेरू नहीं अइले ए राम कहवा गोइले छोटा छोड़ के तो तारे परइले ए राम कहवा गोइले बुरा किसी का मत करना भला किसी का कर न सके तो बुरा किसी भला किसी का कर न सके यह दुनिया के सच्चाई बा चाचा यह दुनिया के सच्चाई बा राजा राम बाप रे बाप ये जीव के नाश ना होला चाचा वो मलिकवा जोने में से ले गई बा ए में से इंजन निकाल ले गई अब बॉडी छोड़ देलो इंजन लेकर चल गई बॉडी छोड़ देलो और वो इंजन ले जाके कोनो दूसरा बड्डी पर चढ़ा दी फिर इंजन चलते बा ये आदमी मरे ना आदमी के शरीर मरेला जीव मरबे ना करेला जीव तो अमर हो घर बदल गई एड्रेस बदल गई नाम बदल गई यहाँ के यही जीवानी लेकिन ई पता न के जे कौना नाम से अब बानी अब यहाँ के दूसरा महल में प्रवेश कर गई बानी जब जब तोता दुनिया में आवेला अपना रहे के घर बनावेला इ तोता आई रलो बाबू साहेब कहवा के चल गई अरे जब जब आवेला इ तोता जब जब आवेला इ तोता तनाया बनावे खोता जब जब आवेला इ तोता नाया बनावे खोता लोग कहे लगी तहार नरक होई तहार स्वर्ग हो ए दुनिया में केकर नरक का स्वर्ग भइल बा लोग कहले जे फलानमा के नरक में जाई है फलानमा स्वर्ग में रही है अरे केहू नरक में ना जाई चाचा केहू ना जाला नरक स्वर्ग ही जी जैसन करे वैसन यही जी भोग लेबे के बा और जी स्वच्छ बना के मलिक वाले के जाई जतना ले मर गइल बा सबकरा नाव के आगे का लिखला स्वर्गीय फलाना आज ले पढ़ले बन जे नरकीय चिलाना के के नाम में नरकीय लिखल बा सब स्वर्गीय लिखल बा ऐसे कि स्वर्ग में मालिक ले जाले नरक में छोड़े ला नरक तो ही है जहां हमन के बानी इहे हो जब जब आवेला बदल कह के रखे बैठी बदले बदल दी हाँ बदल दी कुछ कोई कुछ ज्यादा कुछ जाए वाला बा तारा जीवन की कभी निकला कुछ कोई कुछ ज्यादा कुछ जाए वाला बा
और तुम डाउन में आ जाए भी कहले रुआ ना करी ले जब तक बावे ई तोता जबले में तोता बा एक खोता के कितना सजौले बाड़ू लिपस्टिक बिंदिया काजल उठलाली गहना गुड़िया लहंगा महंगा ये सब पहले बड़ी कब ए में सुगा बावे जब तक बावे ई तोता तो गह गह करत बा खोता जब तक बावे ई तोता गह गह करत बा खोता जहां में से उड़ल ए चाचा अपने बेटवा पथुइया अरे खोता देखी लोगा बाघी नइले तेरा मत ऐसे कभी कहता रे के तोता इतना निमन खोता मिल गई एमे यदि भगवान के भजन आउ तो इतना निमन कोनो घरे ना मिली अब इतना सुपर कोनो खोता मिली होली ना अब का जाने अगला जन्म में कुकुर होकर जाए कि सिया क्यों जाना था लेकर सुख आनंद अरे भूली गइल परमानंद लेकर सुख आनंद भूली गइल परमानंद 84 लाख जोनी के भ्रमण कैला के बाद मानव के जोनी मिलल बा अगर एमे कुछ नइखे बनत त दोबारा सुपर घर मिली ना अब एक बाद फिर वही में भेज दी कि आवागमन में फंसी गइल ए राम कहवा गइल आवागमन में फंसी गइल ए राम कहवा गइल ऐसे फिर मरे के परी जिए के परी मरे के परी जिए के परी।